आज जैसे तीसरा दिन है और मिस ट्राइब कार्ड आज हम चुनने वाले हैं और आज का दिन बहुत अच्छा होने वाला है, बहुत फन के साथ हम करने वाले हैं और हम लोग सब एंजॉय करने वाले हैं। तो कुछ ही देर में मिस ट्राइब कार्ड इशू शुरू होने वाला है और ये लोगों ने यहाँ पर मिलने वाला था, पता है? हम बोले, "चलो, लेट कर, जल्दी ले।" तो यहाँ से देख रहे हैं, जनरली जो पहला कॉल करते हैं, लोग जल्दी नहीं। ओके, तब तक मैं सब पहले यूज़ करेंगे, उसके बाद वो करेंगे। ये तार केक क्या है? अच्छा, जार केक। मैंने सुना। Jar cake. बोले, हम लगाए थे। और बोल रहे, जॉगिंग तो घर पे ही रखे हैं। जॉगिंग को। रुकिए, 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 हम देख के आ रहे हैं। नहीं, नहीं, चलो, कुछ और ले लो। This is for 420. This is also very good. This time I've asked them to dye the black and white. Yes, yes. The cost is 450 because of the thread work and the little size is bigger. Pardon? Yeah. I asked the lady. I have the sarees also, Sambalpuri saree. All the contestants, please form the line. Contestants, please form the line. चलो, मिक्सर। उसी में करो। जिसको जैसा मिला, अपना लगा।